काय होगे गा भाटो, दिन भर कलल कलल करत हस? साला तोर मुंह पिराथे धन नइ पिराय बे? कस रे सारा चोट्टा, अइसना चिरहा फटहा जींस ल मोर बर लेबे बे? मैं तोर बहिनी के डउका हंव, जानत हस कि नइ जानत हस बे? ला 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 ला। कइसे गा बाबू, तोला मोर चिंता फिकर हे के नइ हे? तोर मैं का चिंता करहूं रे, हैं? सुघर पेट भर खात हस, अउ गली म बछवा बरोबर मेछरात हस। खाय पिए बस म नइ होवय, आदमी ला कुछ आने परेशानी रहिथे। बह रे साला, तोर ऊपर काय पहाड़ टूट गे बे, हैं? रात दिन मैं अपने पैंट कुर्ता ला कांच कांच के थक गेंव तेहा, अब अउ नइ कांचे सकंव मैं हा। अच्छा, ए बात हे, साले नहीं तो एतके बर परेशान होत हस रे तैं। तैं चिंता झिन कर बेटा, काल बिहनहा जाके वॉशिंग मशीन लेबो, ओही म कपड़ा उना कांचिहा रे। तोर अम्मा के घला हाथ हाथ पिरा जाथे, अब बुढ़िया होगे ना। तहूं ह गा बाबू, निच्चट जोजवा हस, मारिहंव साले कनपटी पाक जही। बाप ला जोजवा कहिथस बे? त नइ कहिहूं गा, मैं कपड़ा नइ कांचे सकंव अइसे कहत हंव, त तैं वॉशिंग मशीन ले देथन बेटा, अइसे कहत हस। ओही ला ए नइ कहे सकत हस कि तोर शादी कर देथंव बेटा, अब चल तोर बर डउकी खोज देथंव कहिके। साला नानचक नइ हस, अउ बिहाव के शौक, कमा के अपन बर चड्डी घला नइ बिसाय सकस। तहूं ह गा अच्छा गोठियाथस, मोर ले छोट छोट मन के लइका घला होगे हवय, अउ तैं मोला बिहाव के लइक नइ होय अइसे कहत हस। त ओमन सब बुढ़रिया मैरिज वाला ए। मैं हो कुछ नइ जानंव, मोर ए साल शादी कर दे भइया, मोर बर डउकी खोज दे, तहां बस। साला शादी के चक्कर म बउरा गे हस तैं हा। अगले साल करहूं रे तोर शादी ला, खोज ढूंढ के। ए साल रहन दे बेटा, ए साल नइ करन रे, अगले साल करबो, मस्त धूमधाम से शादी करबो तोर। मोर निपोर नइ जानंव मैं कुछ, मोर शादी कर त कर। हवो, आ तो वो, कहाँ हस वो? अइसने मोर मती छरियाथे साले ला, कहाँ हस, आ ना रे, जल्दी आ। काय होगे गई? काय तनियावत हस? एती काम बूता करत हंव, घर में बहरत बटोरत हंव, अब एती तनियाय तनियाय करत हवय। अरे मैं तो तनियात नइ हंव रे भाई, ये देख ने टूरा छेदरी ला। काय देखंव ओला मैं? ये दई तीर तो खड़े हवय, देखतेच हंव। हत रे साले डउकी, पूरा बात ला सुनबेच नइ करस। ए टूरा बिहाव करहूं कहत हे, टूरी खोज मोर बर कहत हे। बने तो कहत हे, जा ना खोज डार। एकर जहुरिया मन के पूरा बर बिहाव हो गे हे तेहा, एकरो बिहाव कर दे। घर म बहू आही त काम बूता म घला मोला ओरवत मिलही। मोर निपोर मैं खोजे नइ जांव एकर बर डउकी उकी। बाप अस तैं हा, काबर नइ जाबे? ए साला कभू मोर पसंद करे चीज ला पसंद करे हे? पैंट कुर्ता चड्डी कुछू लेवे एकर बर। कोई चीज ला तो पसंद नइ करे, कइसनहा ला दे हस कहिथे, अउ कभू डउकी एकर बर पसंद करे, अउ उहू ला पसंद नइ करिस त जीव के जंजाल हो जही मोर। तेकर ले भइया मैं नइ जांव, अपन जावय अउ खोजय। तोरो कहना ह ठीक हे गा, मुड़पेलवा हे रोगहा टूरा हा। सुन रे बेटा छेदरी, तैं हा तोर जीजा मन घर जा, अउ उंकरे गांव म टूरी उरी देख के आबे, तोर जीजा ह तोला देखा दिही। जेन टूरी ला तैं पसंद करबे, तेन ला आके तोर ददा ल बताबे, त जाके ओ रिश्ता पक्का करही, है ना? ले त ठीक हे दाई, मैं अभी जीजा मन घर जात हंव। त पैंट कुर्ता ल आने पहिन लेना रे साला, नहीं तो वइसने जाबे का धुधरे धुधरा। हाँ, तैं तो मोर 50 जोड़ी पैंट कुर्ता लेके रखे हस ना, तेन ला पहिन के जाहूं। त तैं का साला नंगरा किंदरत हस रे, तइसे गोठियात हस पैंट कुर्ता नइ हे कहिके? पैंट कुर्ता हवय गा, इही बसर हवय रे, देख ले, पहिने हंव तेने हा, ठक ठक ले, एके ठी मोर जगह। ले जा रे साला, तोर जइसना मन तइसना कर, चल जा, भाग ए जगह ले। एहू साले टूरा के देखे ना मती छरिया जाथे रे मोर। पांव परत हंव गा जीजा। खुश रह यार सारा, खुश रह। अउ बे छेदरी, बड़ दिन बाद अपन जीजा ला सुरता करेच रे। अब काय करबे जीजा, कुछु कामेच नइ रिहिस गा। ए दे तोर सो काम आइसे, त दौड़े दौड़े आए हंव रे भाई। त दौड़े दौड़े काबर आए हस बे साले, नहीं तो बस उस म चघ जा रहिते। बसेच म आए हंव गा जीजा, लंडा तहूं ह निच्चट जोजवा कस गोठियाथस। साला तहीं ह तो कहे हवस दौड़त आए हंव अइसे कहिके। अरे जीजा, ओ ह कहे के बात गा, कोन ओतेक दुरिहा ले दौड़त आए सकही गा, गाड़ी ए मोटर म आए सकबो रे भाई। ले बे साले, एती तेती के गोठ ला छोड़ अउ जा भीतरी कुती, तोर दीदी ह हवय। थक गे होबे, भात बासी खाबे जा। नहीं जीजा, मैं भात बासी नइ खांव गा, मैं बहुत जरूरी काम म आए हंव, ओला पहिली कर ले, तेकर ले भात बासी खाबो। साले खवाई पियाई ला का जरूरी काम हे बे, आई? मोर बर डउकी खोजना हे जीजा, तेकरे सेती तोर घर आए हंव गा, बाबू भेजिस हे जा तोर जीजा ह खोजही अइसे कहिके। साला मोर बिहाव बर तैं नंगरा किंदरत रहेस, अब डउकी खोजे लगही तोर बर। या त नानचक के नानचक रहेच रहव गा। अरे ओला नइ कहत हंव बे, समय ह कतका जल्दी गुजर जथे तेन ला कहत हंव। ले चल ना त गा, जल्दी चल। रुक ना बे, तोर दीदी ला बता दंव पहिली, फेर कहाँ गे मोर डउका ह अइसे कहिके खोजही नहीं। ले बता डर रे भाई। ए वो, ए डउकी। अरे मोर सारा के दीदी, सुनत कइसे नइ अच रे, जल्दी आ एती। अरे आ ना वो। काय होगे गई? काय चिचियावत हस कुकुर असन? मैं ह साले तोला चिचियाहूं, तोर से मोर काय काम रे? ए दे तोर भाई आय हवय, तेकरे ले बलात हंव तोला, आ वो आ अइसे कहिके। ये कतेक जुहर के आय हस भाई? बनेच टाइम होगे दीदी। चल ले आ भाई रे, आ रे, आ रे, भीतरी में चल। अरे आ ना रे। अरे नहीं आय, तोर भाई ह साले ला मैं कहत कहत थक गेंव, ते ह। जा भीतरी कुती तोर दीदी हर हवय, खा पी ले रे, तेकर ले जाबो कइसे कहिके। अरे कहाँ जाबे रे? कहूँ नहीं वो, मोर बर डौकी खोजना हे, अइसे कहिके बाबू मन भेजे हे, वही हे, जीजा ह देखाही अइसे कहिके। त ओही ला देखातीच अइसे कहिके कहत रहेंव मैं ह। ये, ए साल तोर बिहाव करही का रे दाई बाबू मन? मैं ह तो नइ करंव कहत रहेंव, फेर दाई बाबू मन ना जोजिया जोजिया के भेज दिन हे मोला। ए साल बिहावच कर ले रे अइसे कहिके। त आय हंव रे भाई, कइसे करबे? त ले जा ना त गा, ओ टूरी संतो ल देखा देबे, सुघर हे बने, हमर भाई के लइक खप जही। फेर ओकर बाबू मन दारू बेचथे वो, ओ घर ह ठीक नइ हे, रात दिन दरुहा मंदहा के आना जाना लगे रहिथे। अरे काहीं नइ होवय, ओकर बाबू मन तो दारू बेचथे रे भाई, ओ टूरी थोड़ी न बेचथे के पीथे, जा ओला देखाबे। मोला का करे ले साले ला, कोन से मार मोर डौकी बनही ओहा। चल रे छेदरी, देखाहूँ तोला डौकी। जीजा, इहाँ तो कोनो नइ दिखत हे का? सारा नहीं तो तैं सोझ बाय कुर्सी में बइठ तो रे। मैं ह टूरी के बाबू ल हुंत करात हंव। सरपंच, ए सरपंच, हवच का जी? हवंव गा, फेर दारू सिरा गे हे, आन दिन आबे जा अभी। अरे भाई, दारू बर नइ आय हंव गा, तोर टूरी ला देखे बर ना सगा लाने हंव। ए करिया, मैं तोला दारू बर आय होही कहत रहेंव रे। ले बइठ बाबू, बइठ। ले तहूँ बइठ रे सरपंच, बात ल आगे बढ़ाबो रे भाई। कस रे करिया, कोन गाँव के सगा लाय हस? मोरे सारा त आय गा, बिलासपुर के। अच्छा, काय काम करथस बाबू? मैं ह तो अभी पढ़त हंव गा, लेकिन पढ़ाई के संगे संग ना छोटा कन ठेला चलाथंव, जेन में 1-2 हजार के कमाई हो जाथे। ले बने करत हस रे बेटा, पढ़ाई के पढ़ाई अउ कमाई के कमाई, दुनों चलत हे एके संग। भैया गा पैसा दे तो गा, गाँव जाहूँ। कोन गाँव जाबे गा? अरे तोर सारा ह बलावत हेवय गा, सहर कोती जाबो अइसे कहिके त ओकरे घर जात हंव। ले बइठ रे भाई, अभी एदे सगा मन आए हवय, इकर से बातचीत कर लेली, तेकर ले जाबे। ले ना भैया, काय होही, 10 मिनट बाद जाहूँ। ए हमर छोटे भाई हे गा, मैं ह तो जानतेच हंव गा। अरे करिया, तहूँ अच्छा गोठियाथस यार, वो दमांद लइका ल बतात हंव। ए जीजा गा, ए सारा डोकरा कइसे कहिथे गा, अभी होएच नइ हे बर बिहाव, दमांद लइका कहत हे। चुप न रे साले, कस के अनंत गोठिया, सुन डारही त फेर रिश्ता कैंसिल हो जाही। काय खुसुर पुसुर करथे गा लइका? काहीं नइ कहत हे सरपंच, लड़की ला बला देख लेतेन अइसे कहत हे। ओह तो अभी अपन मामा मन घर गए हे गा, 2-4 दिन के गए ले आही। ले न त गा सरपंच, काहीं नइ होवय, वो 2-4 दिन के गए लाय के 2-4 महीना के गए लावय। मैं ह देख में चार, जानतेच हस मोर टूरी ला कसना हे तेन ला, बिल्कुल गाय गाय। एक पइत के कहे म कुछ बूता ला करबेच नइ करय, तीन चार पइत कहे लगथे त जाके करथे। त मोरो सारा ह कोन से मार कम हवय, इहू गोल्लर आय साले ह, पूरा गांव भर म मेछरात रहिथे। बस भैया, हमन ला ना अइसनेच लइका चाही रहिस हमर नोनी बर, इहीच ला देबो। गाय अउ गोल्लर के जोड़ी बहुत बढ़िया रहिथे। ले ठीक हे रे करिया, हमन ना तोर सारा के घर ला देखे जाबो काल। हमर कति ले रिश्ता फिक्स हे। मोरो कति ले फिक्स हे सरपंच साहेब, काल आहा 10 बजे जाबो इकर घर। ए सारा जीजा, अइसनहे मोर मती छरियाथे रे। टूरी ला मैं देखेच नइ आंव, मोर रिश्ता फिक्स कर दे। चुप साले नहीं तो, ए टूरी देखे वाला चोचला हमन नइ करन। पहिली के जमाना म जइसना शादी करे करे हे, तइसने करबो तोरो शादी ला। अउ हमन टूरी देख डरेन ना, समझ ना देख डरे, छीने नइ सकच रे, एक नंबर टूरी हे का टूरी ह। देख ना सरपंच, वो साले टूरा ह टूरी ल पहिली देख लूं, तेकर ले रिश्ता फिक्स करबो कहिथे। एह काय जानही का रीति रिवाज ला, साले ह। हमर कति ले रिश्ता बिल्कुल फिक्स हे। काल आ जाहा तुमन, 11 बजे आहा, जाबो इकर घर। त तैं काय अड़िया खड़े हस रे साले जगह, चल ना, हो तो गे तोर रिश्ता फिक्स। का बतांव रे साले, टूरी ल देखे नइ हंव, मोर रिश्ता फिक्स कर दिन एमन रे बाबू गा। ला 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 ला। तैं ह एमेर काय गुनगुनात बइठे हस गई? टूरा ला अकेल्ला तैं ह इहाँ डौकी खोजे बर भेज दे हवच। ओतका जुहर ले टूरा दिमाग खराब करत रहिस, अब तैं ह कर, है ना? तैं ह लगा जादा चाँव चाँव झन कर, जा टूरा ला देख के आबे, अपन दीदी जीजा घर गए हे कि नइ गए हे तेन ला। मोर निपोर नइ जांव मैं ह। पर साल बिहाव करिहंव बेटा तोर केहेंव त मानिच नइ हे, बड़ा मटमट ले तो गए हे। तहूँ अच्छा गोठियाथस जी, बाढ़े बेटा ए। रिस राण म कभू कुछु कहीं कर लिही त काकर जाही बता ना। अपने ह जाही सारे ह, ओकर संग म कोन जाही? एके ठी बेटा रतिस त ओकर आव भगत ला करत रहितेंव। ओह आंय बांय करही ना, त मोर जगह एक ठो बेटा हे, जाने हो। ये बेटा आगेच का? अम्मा, मोला बिहाव नइ करना हे। काय होगे रे बेटा, ई? काय होगे? ले चुप हो जा रे, मत रो। काहीं नइ होय साले ला, एकर बर डौकी खोज देंव तभो ले एकर टेमटेमी ला देखत हस। घर कति चल यार केहेंव त कहाँ पाबे साले, एती खरहत्ता भाग गे। तोर बेटी ल बताय घला नइ हंव। कहीं कहीं छुकराय मत रे टूरा कहिके पाछू पाछू दौड़त आत हंव एती। ले काहीं नइ होय बेटा, फोन लगा के बता देबे। ओला त बताबेच करहूं बाबू, अब कइसे करहूं? पाँव परत हंव बाबू। खुश रह बेटा, खुश रह रे। पाँव परत हंव दाई। खुश रही बेटा, खुश रही रे। त कइसे बेटा, सब घर कति बने बने हे लोग लइका मन? सब बने हवन गा, खात कमात परे हवन। ले चल, सब बढ़िया हे बेटा। कस बेटा, ए टूरा छेदरी हा तुंहर इहाँ गए रहिस हे, टूरी देखे जात हंव अइसे कहिके, त देखाय हस काय कोचा? देखाय हंव, देखाय बर जाने दाई, गांव के सरपंच के टूरी ला देखाय हंव, ओकरे घर लेगे रहेंव। ओकर ददा घला ह दे बर तैयार हवय, फेर ए साले ह देखत हस कइसे करत भागत हे, नइ मांगंव ओकर टूरी ला अइसे कहिके। टूरी सुघर नइ हे का गा? टूरी भारी खूबसूरत हे वो। चुप सारा, भारी खूबसूरत हे करत हस, मैं तोला देखेच नइ आंव। तैं ह देखे नइ हे त कइसे रे सारा, मैं तो देखे हंव टूरी ला। अउ तोर दीदी घला ह देखे हे। एक घई तहूं देखबे ना, त मोहा जाबे रे टूरा, तेतका सुघर हवय ओहा। तभो ले भाई, मैं ह बिना देखे बर बिहाव नइ करंव, पहिली टूरी ल देख लूहूं त बिहाव करिहंव। तैं ह न रे सारा, किर कर त कार कर, तोला उहीच टूरी ल बिहाय ल लगही, मैं ह अपन जबान दे डरे हंव। जबान ला न गा, तैं ह दे हस, मैं ह नइ दे हंव। हाँ धई, अब काबर मारत हस गा? चुप साले, जादा चाँव चाँव झिन कर, बड़े जीजा हरे ओहा तोर। ओहा एक घई कहि दिस ना, त ओहीच ला तोला शादी करे ल परही। फेर हमर खानदान म कोई शादी ले पहिली अपन डौकी ल नइ देखे। ओकर घर के मन देख डरिन त देख डरिन। ए दाई, वो एमन कइसे करथे वो? ठीक तो कहत हे रे, तोर बिहाव अब ओकरे जगह होही, तोर जीजा फिक्स कर दिस ना, त फिक्स समझ। त सगा मन का किहिस हे गा? आज घर देखे आबो कहत रहिन हे गा? नहीं, घर उर देखे ल मत बला, ए साले टूरा ह ना तमाशा करही, तेकर ले सीधा शादी फिक्स कर दे। आज एक दिन तेल चघा देबो अउ बिहान दिन सीधा बरात चल देबो, नहीं? ले ना बाबू, का होही, मैं सब फिक्स कर देथंव गा, नहीं लगय, मोर रहत चिंता झिन कर तैं ह। त काय फैसला करे हे गा? काय फैसला करबो बे? आज एक दिन तोर तेल चघाबो अउ बिहान दिन बरात जाबो। ले रे भाई, अब कइसे करिहां? त सुन ना गा जीजा, तैं ह ना 2-3 दिन पहिली आबे। मोर निपोर नइ आंव सारा, नहीं तो बहुत परेशान करथस तैं ह मोला। अरे आ जाबे ना गा, तोला दारू पियाहूं। दारू के नाम रे बाबू, मैं कभू घर जाबे नइ करिहां, लेकिन का हे ना, तोर शादी ला फिक्स करके तोर दीदी उदी मन ला धरत आत हंव मैं। हाँ, जा जल्दी आबे। हाँ रे बाबू, लेकिन दारू मन उहां नइ पियाबे ना, त रिसा जाहूं। अरे पियाहूं ना गा, तैं जा तो पहिली। अब तुमन दांत निपोरे तीर काय खड़े हरे? चला घर कोती। शादी बिहाव के सामान के लिस्ट बनाबो अउ नेवता हिकारी देवाबो, चाचा। अरे का नेवता हिकारी गा, सब ला फोन म कहि देबो। अरे जीजा ह तो दारू के ललचहा हे, वो काला आई जही। अरे तभो ले सामान सट्टा लगही रे बाबू। ए सारा टूरा ह शादी म जल्दी बला ले हवय, दारू पियाहूं वइसे कहिके। अउ अभी तक एक चम्मच घला नइ दे। अब इहां अकेल्ला बइठार के मोला चल दे साले ह कति डहर। अरे कति हस बे साले छेदरी। ए हाँ, सारा के हिम्मत ला देख, चीट पोट नइ करत हे। तोला काय होगे गा भांटो, काबर जंगावत हस इहां? कस रे सारा, तैं मोला कहे रहेस ना, तैं शादी म पहिली आबे तोला दारू पियाहूं कहिके। हाँ, कहे तो रहेंव भांटो। त सारा नहीं तो कइसे लइका लोग हो जाही त दारू पियाबे बे? ओहो भांटो, त टेंशन काबर लेथस गा? मैं तोला संझा कन पियात हंव ना, संझा कन। सारा बेटा, तोला अइसने कहत कहत 3 दिन होगे, अभी तक पियाय नइ हस। अउ आज चुलमाटी घलाय आगे, लंडा अभी तक मोला एको ठा पियाय नइ हस। तैं ह टेंशन झन ले ना गा, तोला आज पियाहूं कहत हंव ना त पियाहूं। मैं कछु नइ जानव रे सारा, तैं ह मोला बिच्चे दारू पिया त पिया, नहीं त हमन सब्बो माई पिल्ला घर जाथन। ए भांटो, तैं कइसे इसने तइसने बात करथस गा? नानचक लइका असन रिसा जथस। मैं ह तोर बर दारू ल निच्चट लुको के रखे हंव कहत हंव ना, तोला संझा कन दुहूं। चल जा साले, ओला लेके आ, भिच्चे मारबो ए जगह, अउ संग म चखना घला लेके आबे। तहूं ह ना भांटो निच्चट जी छूठा कस गोठियाथस गा। संझा कन ला के दुहूं कहत हंव ना, त तोला समझ म नइ आते। बह रे साला, अपन भांटो जगह अइसने बात करबे, मारत हंव चौहर ला जाथे साले नहीं तो। तहूं ह ना गा जीजा, एक कनिक म खिसिया जथस गा। संझा कन पियाहूं कहत हंव ना। मैं संझा उंझा ल नइ जानव, मैं जेत्ते टाइम पाथंव ओत्ते टाइम पीथंव। जा न तैं ह लेके आबे दारू ल, जल्दी जा। ले रे भाई, ठीक हे, लेके आत हंव मैं, बिच्चे लात हंव। अबे रुक साले नहीं तो। अब काय होगे गा? तैं ह जानथस ना, मैं सादा दारू नइ पियंव, मसाला वाला ला लानबे। सारा भांटो, तैं पहिली ले नइ बताय रहिते, मैं इहां सादा दारू ला ला के रखे हंव। मैं ह सादा उदा ल नइ पियंव रे बाबू, मोर बर लाल लाबे, मसाला वाला, जा। ले त फेर भांटो, संझा कन तोला दुहूं, डामर जगह मंगाहूं मैं ह मसाला वाला दारू, बन जाही ना? बने बर तो बन जाही, लेकिन संझा कन चुलमाटी के बेर तैं दारू नइ देबे ना, त हमन माई पिल्ला बाबू घर चल देबो। लानहूं गा भांटो, तोर बर लाले वाला दारू लाहूं गा। ए जी, सुन ना, ए दे देख तो मोर भाई ह मोर बर कतका सुग्घर महंगा वाला साड़ी लाए हे। त कस रे साले डौकी, तोर भाई ह तोर बर साड़ी लाए हे त काय एला मैं पहिन के नाचंव? तहूं ह जी कइसे अलकरहा गोठियाथस, तोरो बर तो ए दे जींस कपड़ा लाए हवय। अरे यार, त अब देखाबे भी कि मोर सारा कइसनहा पैंट लाए हे मोर बर, कइसनहे बकबक करत रहिबे। ए ले देख ना, इही पैंट ला तो लाए हे तोर बर। ददा रे, चिरहा जींस, तो ए जींस ला तोला कोन दे हे वो? कोन सारा बेटा लेके चिरहा जींस ला दे हे मोला, हैं? अइसने चिरहा पैंट ला पहिनहूं मैं ह? पूरा चारों मुड़ा टोड़कू टोड़कू हो गे हवय। अरे बता ना रे सारा डौकी, कोन बिसाए हे जींस ला मोर बर? तोरे सारा छेदरी ह तो ए। कहाँ हच रे साले छेदरी, एती आ तो, हैं? चिरहा जींस ला लेबे मोर बर? काय होगे गा भांटो, दिन भर कलाल कलाल करत हच? साला तोर मुंह पिराथे धन नइ पिराय बे, हैं? कस रे सारा चोट्टा, अइसनहा चिरहा फटहा जींस ला मोर बर लेबे बे, हैं? मैं तोर बहिनी के डौका हंव, जानत हस कि नइ जानत हस बे, हैं? मैं रिसा के भाग जहूं ना बेटा, त होत रही तोर शादी फेर। अरे जानत हंव गा, तैं मोर बहिनी के डौका हस तेन ला। जानत हस त फेर अइसनहा चिरहा फटहा ला मोर बर काबर लाए हच रे? सुघर सही पैंट नइ ले रहिते? तहूं ह ना गा भांटो, देहाती के देहाती रहिबे गा। ए ह चिरहा फटहा नो हय। अइसनहे डिजाइन रहिथे आजकल। ए नया लुक ए गा आज के समय के, एसने पहिनथे अब सब कोई। तैं मोला उल्लू बनाबे रे साले, नहीं तो तोर बहिनी के डउका हरव मैं ह। ए जींस ला जा, बल्दी करके मोर बर सुग्घर सही पैंट लेके आबे, नहीं तो तोर शेरवानी ला पहिन के ना तोरे बरात जाहूं मैं ह। तहूं ह भांटो, अच्छा गोठियाथस गा। तोर बर एतका सुग्घर जींस लाए हंव, तेला नइ पहिनव कहिथस, लान रे भाई दे, बल्दी करके नया ला दूहूं तोर बर। ये ले धर साले नहीं तो। तैं दांत निपोरे काय खड़े साले नहीं तो ने जगह ले, जा ना, एकर चुनो माटी के तैयारी कर। तोला तैं घर चल ले ले गड़ौना नहीं तो, तेकर बाद बताहूं, बहुत चाय चाय करत हस ना आजकल, तेन सब ला तोर सटकाहूं। वाह रे सारा लबरा, हैं, संझा होगे साले नहीं तो, अभी ले तैं मोर बर दारू नहीं लायस रे। का बताओं रे साले, अइसने सारा रहय रे, हैं, 3-4 दिन होगे दारू पियाहूं, दारू पियाहूं कहिके, लालच लगवा लगवा के नहीं पियाते साले मन। कस गा, तैं इही जगह बइठे बइठे पूरा बेरा ला पहवा डरे, किराए कुकुर असन नहीं, अब पूरा चुलमाटी के टाइम होगे, चल ना ओती बा। मोर निपोर नहीं जांव मैं हा। मोला अभी तोर भाई ह दारू उरू पियाए नहीं हे एको कनी। मैं नहीं जांव रे भाई, तुमन जावा अपन चुलमाटी खान लेवा, कुछु करा, मैं जाबे नहीं करंव। तैं ह मोर इंसल्ट झिन कर, है ना? नहीं तो मोर मारिहा तोर साथ भाग जाही, चल चुप्पे चाप। बड़ा दारू पियई आए हस त। मैं नहीं जांव कहि देंव ना साला, नहीं तो तैं जा, तोर भाई हे ना, तैं जा चुलमाटी खान ओकर। भइगे त, तैं रिसाय पर रही, मैं जात हंव आने डउका बनाहूं, ये सब रसम ल करही। रुको, आत हंव, साले दारू के चक्कर में डउकी छूट जाही रे। रुको, रुको।